हाँ ताई, यो चूल्हा कोन ढक दे? तेरे दिमाग में कीड़ा सै के? थारा घर बळ गया, न्यारे हो जाओ ना तम। न्यारे क्यां तै हो जावां? मेरे ताऊ का जिद होवांगे हम तो, न्यारे कोनी होण देने। तेरा ताऊ तो मेरा सिर में खड्डे करवा के होगा न्यारा। मेरे ताऊ ने क्या कर दिया? और के? तेरे ताऊ ने तो सिर पे बिठा रखे हो तम। अच्छा, उसकी औलाद ना हां? हाँ, औलाद मन्नै बेरा जिसी सो। छाती फूको देश तै घणा। बाबू बेटा उरे खाओ और उरे गुर्राओ सो। तो इब तो ताऊ ने होक्का भरवाया है, न्यू बोले आग बाळ ले, होक्का भर के। इसमें धूणे नै बंद भी होण देगा? तो ताई तू आड़ै क्यां तै बैठी है, तू भीतर बैठ जा जाके। अपणे खसम नै रोऊं सूं सत्यानाशी नै। ताई, न्यू नहीं कहा करें हैं। ना, न्यू क्यां ना कहवै? देख। दो हथड़ा मार मार रोण लाग जाऊं। ताऊ, आग बाळ दूं के? तेरे ताऊ ने तो बिघन कर रख्या है, सारा ढूंढ के आग लगा रखी सै। ताई, मारण का कोई हिसाब होया करे, इतनी तेज मारया करें के? एक के मारी होगी? के मारी होगी? बेरा कोनी, तेरी तो ना मानूं तो मर गया मैं तो, अर ताऊ की ना मानूं तो मर गया। तेरे ताऊ की मानो सो थम, मेरी तो मानो ही कोनी। मैं तेरे बाप ने न्यू कह दिया, न्यारे ढोबरे धर ले, पर ना, मेरी छाती में खड्डे कर राखे सै। ताई, न्यारा होणा में कोई फायदा कोनी। पर सिर में के फायदा है? न्यू बता ना, सारा घर खा गए थम बाबू बेटा। ताई, दुख दर्द नै समझ्या कर तू, म्हारे कोई टूक सकण्या तो कोनी। नहीं, न्यारे तो सांझ पहली हो जावां, हमने कलह में के जरूरी है रहणा? इसी कलह अलग है, तो क्यां खातर पड़े हो आड़ै? गेर ल्यो थारे गुदड़े न्यारे। ताई, एक बात बता, देख सुण, देख सारा तो धंधा फूकण लाग रे। मेरा बाबू क्या करो हो? क्यों, मेरा बाबू खेत में पड़्या रहे है, घर नै कोई आवे है? अच्छा। और? मेरा छोरा तो कमांदा ही कोनी, तमे बाबू बेटा कमाओ बस। मैं कोड बर कहूँ कोनी कमांदे। तो? सारे काम करें, लेकिन खेती का तो सब तै भार्या काम हो सै। हाँ, भार्या काम हो है, ताई ने तो करे कोनी। क्यों? अक तेरा बाबू है सब कमा के ना सब किमे ढूंढ भर गया। रहण दे ताई, मेरी दादी भी न्यू कहंदी कहंदी मर गई, अक भाई जिस दिन तै तेरी ताई आई ना उसे मैं बलवाऊंगा। अरे होक्का भर के ल्यावै था, क्यां में बड़ गया? वो अशोक आया था आड़ै, आँच बाळै था, कित गया? सारा ढूंढ के आग लगा दे, दो रोटी लकड़ियां की रह रही है, यो जड़ कोन दिखता, तेरी आँख फूट रही सै। अरे तन्नै सिर पै ल्याणी है के? जांडी छंगवा के मैं गिरवावण लाग रह्या। अरे दे ट्राली तरवाण आला। तो होक्के में कुण सी आग, एक गाड़ी चाहिए है, दो पतंगे चाहिए हैं। हो हो, तेरे लिए दो पतंगे नै ढूंढ के आग लगा दी। भाई लुगाई तेरे बरगी नहीं देखी, ना तो सुख तै खाण देती, ना पीण देती। दो होक्के ही घूंट मारूं हूँ, वै भी मेरे ख्याल तै पड़ोसियां का ही घूंट मार के आणे पड़ेंगे। पड़ोसियां का रह के देख ले दो चार दिन, ये पड़ोसी घर में घाल रखे। अरे फिर यो ढूंढ क्यां खातर बणा राख्या है? पड़ोसियां क्यों रहूंगा, म्हारे घर रह्या। अनाथ आश्रम खोल लिया आड़ै, दो चार और अंडे भांडे लिया। मन्नै एक बात बता, तू ब्याही आए पाछै कदे सुख तै बोली सै, प्यार तै बोली सै मन्नै? ना, मेरे घाल रखे तुमने सुख के चोडे, सांस भी ना लेण दो, क्या ही कमी छोड़ दी? अरे, मन्नै तेरे पै कंट्रोल ना करया, तेरे दो एक धौल ना मारे, या कमी छोड़ दी। हाथ लगा के देख। जब तो बोल रहा है तू घणी। भीतर बड़ के बोलूंगी, हाँ, इस भर में ना रह जिए। खा खा के हो रही है सांडणी, किसे नै जीण ना देती। बाहर का खा के आऊं सूं मैं किसे का? अरे तो म्हारी ए कमाई खा सै। फिर कमाई खाऊं तो? काम का मैं क्यां खातर ल्याया था? भाज के ना बड़ रही मैं। खुआवण खातर ल्याया था के मैं और भी काम करण खातर? तन्नै सिर्फ तेरा धंधा बीड़ लिया। हाँ? इब कोई करो चाहे ना करो, आग लागो ढूंढ के, मन्नै ना चाहिए। भाई तू ना करे, पां तै भला ए कोई लिकड़ा टूट जाओ, हाथ तै तो भाई किमे ना करे। कोनी तोड़ूं और ना तोड़न दूं। मेरी मानै ना तो इन्हां बाबू बेटे न्यारे कर दियां, छाती छलेवा कर रख्या। किसी बात करे है तू? किसनै कर दियां न्यारे? सही कहूं सूं। छोरा ब्याह्या ना गया सै इब्बे, टूक घालण आले सैं इनके। इनका छोरा ब्याह्या कोन जावै 10 साल ताईं, आड़ै मेरे छाती फूकेंगे ये। अरे तो म्हारी कोई जिम्मेवारी ना बणे के? बड़ा भाई होण के नाते मेरा भी कोई फर्ज बणता होगा। सत्यानाशी, फेरयां ऊपर मेरे भी सात वचन भरे थे, एक भी पूरा करया सै के? अरे सारे पूरे करण लाग रह्या हूँ मैं तो, ओए ना लागता। मैं कोन करदी पूरे, तू तो सारे पूरे कर रह्या है। अपणी ओर तै तो सारे पूरे हो रहे तेरे। बता के कमी छोड़ राखी सै, हैं? पूरे क्या कर दिए? मुंह मां तै काढण तै पहली चीज ल्या के देण लाग रह्या। खेत में तन्नै ना ले जाता काम कर। के मेल गड़ा दी, नाक में नै कान में नै। दो रोटड़ी सेक के दे सै बस, उसमें भी तेरा जोर पड़ रह्या है। खा ले पलोथणे, आगे मैं दूंगी सेक के नै। वो तो ढंग मन्नै दीख गया, मन्नै तो खुद पो के खाणी पड़ेंगी। मैं इतने सालां झेल रह्या हूँ, या मेरी हिम्मत है, मैं जाणू हूँ, मन्नै बाळनी पड़ेगी आग। हाय बेबे, देख किस तरह लड़न लाग रही है माँ बाबू गैल। माँ, बाबू नै झेल क्यूकर राखी है माँ, देखिए। बेरा ही कोनी, बाबू की भी छाती है, तो इतनी सुण ले है माँ की। और माँ अपणा तो न्यू कहवैगी, एक छोरा कै स्यामी बोलण लाग रहे, आप देख ले तू, बाबू की एक भी बात ऊपर ना पड़न देती। हाँ, हम जे किमे बोल जाते सीधी खाण ना आवै सै। आपां नै क्यां नै बोलणा है, चुपचाप रह्या करणा है, कलेश तो माँ ए भतेरी राखै है। और मेरे तो एक बात समझ में ना आती, देवर गेल्या लड़ाई क्यों करण लाग रही है, इब के कह दिया इसनै? किमे ना किमे आली बात करी होगी बेबे, नू तो के बिना मतलब थोड़ी ना लड़े थी। ये बड़ा बतेरी होली है अपनी सुननी रे, देख ले कहनी। अर इब आके ना अपना सर पर फोड़ेगी भांडा, बता दी है। किमे काम तो ना बच रहा है ना? काम तो मैंने सारा कर लिया, मेरे हिसाब से तो किमे ना बच रहा। कपड़े धो दिए थे? ये दो जोड़ी है बस, उनने के मशीन लगाऊंगी दो जोड़ी लत्यां खातर। हाँ, माँ ने लड़न खातर दो जोड़ी बहुत सै। ठीक सै। एक बार कपड़े धो लूं मैं, पुन्ना में ठीक सै, घेर में जा आओगी। ठीक, मैं भी बहुत कपड़े क्यां ने धो ल्यो तम? थम आड़े टक्कर जोड़ के खड़ी हो जाओ, वो तो तमाशा हो रहा है बाहर ने। माँ, वो तो मैं इसने कहूं थी, तू घेर में चली जा, मैं मशीन लगा लूं हूँ। घेर में तो मैं फूक आई, तम ना लिकड़ी हो भीतर तै। तो घर का भी तो काम घणा हो जा माँ, म्हारा काम तो थमने दिखता ही के है घर का काम है? ना माँ, किमे कोन्या, बस सारा हो गया, मैं कर आऊंगी घेर का जो बच रहा है वो। बाबू का छो म्हारे ऊपर क्यों तारण ला रहे हो? बीच में बोलने की जरूरत ना है, बाबू वाली। के बात माँ, बाबू ने कुछ कह दी के? सर फिरे उसका। मैं कहवे थी ना, बाबू की गलती सै, किमे ना किमे कही होगी बाबू ने। बात मैं तन्ने समझाऊं। अरे रहण दे पंचायत ना, अपना काम कर ले अपना। तम समझाओगी हमने? काम करण आली, घर तै लिकड़ै कोनी, घेर में गोड्डा गोबर चढ़ रहा सै। इसने तो मैं बताऊंगी। कोई बात नहीं, इब तो बच गया। घणे हाथ लगा रखे सैं, इन्हें न्यारे न्यारे नहीं पाड़े दोनों भाइयां ने, तो मन्ने भी क्या ना कोई कह देगा। देख ले, ये दो ईंट लगा दी थी ना, यो टायर ठीक रह गया, अगला तो जमा खत्म हो गया। इसमें किमे कोनी, ये बदलवाना पड़ेगा। अरे के देखण लाग रहा है इसने? अब डरा दिया। डरा के दिया इसने बेटा, एक काम कर, ठीक करा ले, अर किमे दो रुपये ल्यावेगा। एक बात सै बाबू, तू भी जमा मुंह की बात कह दी। हाँ। ठीक तो करा लूंगा इन्हें, पैसे भी चाहिएंगे। अरे पीसे तो मैं दे दूंगा, पीसे की आंट कोनी। तू कित तै ल्याओगा? अरे मैं कित तै ल्याऊं, चाहे काला चौक पर ल्याऊं, तन्ने रुपये मिलेंगे। तू इसने ठीक करा के और चालदा कर, तन्ने भी काम धंधा पा जाएगा। नू घर ना 24 घंटे ठल्ली बैठे है ना भाई, बढ़िया कोनी। सही कहा बाबू, या बात। खेती काम में जमा टूट लिए, और इब तो मेरी ताई जमा छो मारण लागी। मैं न्यू कहूँ, डंडकी भी मेरी आज तो। अच्छा रे। और न्यू बोल्या, थारे न्यारे भांडे क्यों टेक ल्यो ने? भाई। तम बाबू और बेटा तम आड़े खसम हो रे बेकाम के। भाई चंद्रपाल। राम राम भाई, आज। राम राम। के कर रहे हो? टेम्पू धो रहे? यो खत्म हो लिया, गल गया भाई, यो खड़ा भाई, किमे कोनी, इसके 20-30 हजार लागेंगे, और यो ठीक जगह हो, हाँ, और यो चला लेगा, यो ठल्ली बैठा रह सै सन। अरे भाई, किते कंपनी कुंपनी में चल्या जाए, आजकल कित भाड़े रह रहे हैं, माणस माणस गाड़ी लिए हांडै है। भाई, काम करने तो बतेरा काम सै, किमे काम कर ले, या दुनिया भी तो कमा के ल्यावै सै, कोई 1000 ल्यावै सै, कोई 500 ल्यावै सै, अरे किमे न किमे लेके बड़े घर ने। अरे बात तो तू भी ठीक कहवै भाई, यो किमे काम धंधा लाग जा तो इस आली ताई ने भी सिड़क मिल जा, ना इसने देख दे तो न्यू खाण ना आवे सै। मैं न्यू कहूं सूं, भाभी का बेरा कोनी के हो रहा सै, आज तो इसके डंडे भी मारी छोरे के, फिर के करां? मैं तो कह दी बेटा कोई बात कोनी। देख, अरे, तो भाई थोड़ा उसतै बच के रहा कर, वा किमे कहवै, उसका कह्या कर दिया कर, हैं? तो ताऊ मैं कोड बर भीतर बड़ूं हूँ, जित तम काम बताओ ना जिद्दे जाऊँ हूँ। अरे मन्ने तो बेरा सै, अक बालक कितना काम करण लाग रहे सैं, फिर भी बात न्यू जाणै है, ठल्ली बैठे सैं। अरे भाई देख, कोड बात कह दी छोरे ताई, न्यू बोली तम है ना, खून पीण लाग रहे, न्यारे भी कोनी होंदे। अरे भाई, कड़े न्यारे होवां, इसकी माँ जिंदी हो अर ने, तो हम सांझ पहली न्यारे हो जावां। ये मजबूरी ला ले, अर चाहे भाई, भाई का प्रेम ला ले, किमे ला ले, म्हारा तो जी भी कोनी करे न्यारा होण ने। अरे भाई, भाई तो पूरी जिंदगी न्यारे कोना होना चाहते, पर ये लुगाई हो है ना, ये न्यारे करवावे हैं। मैं तो पूरी उम्र इसने भुगतता आया सूं, एकला कमाया सूं, सारी उम्र बैठा खाई है इसने। अरे बेरा सै, इसी कलिहारी तो पूरे गाम में कोनी। और तै के समझाओ कोनी, हम के समझाओ कोनी, फिर ना घर में किसे की बात कोनी मानने, आपके ऊपर रखेगी। अरे भाई, समझाएड़ी कोनी काम दे, समझ्या वो आदमी करे जिसमें दिमाग हो, इसमें दिमाग सै कोनी। और मेरे गैल ही कोनी, या तो सबके गैल ही न्यू ही कलेश रखे, न्यू ही बहुआं गैल। ठीक कह सै भाई, सारा ने एक लाठी हाकण लाग रही सै, उसका कोई शर्म लिहाज नहीं। अरे कोई बात कोनी, हमने तो कह दे, म्हारी तो माँ बरगी सै। अरे तू तो भगवान सै, उसका ब्याहोड़ा सै, तन्ने कोनी बख्शै वा। भाई एक बात बताऊं चंद्रपाल, आपां तो समझदार सां ना, आपां तो यो घर मिला के चलाना है ना, तो आपां अपने हिसाब से चलावांगे। वा करकी पड़ी रहेगी, सिर पर के जाण दे उसकी। अरे भाई, नू कोनी होया करे सै, नू कहा करे सै, एक कच्चर का बीज सै ना, धड़ी दूध ने पाड़ दे, सारे बढ़िया हो ना, तो एक काम चाल्या करे, घर में एक भी खराब हो जाए ना, तो पाड़ तुआड़े करवा दिया करे है। तो भाई, को तो या घर तै काढ़ी जाना, अर को न्यारा होया जाना, या न्यू करे जाएगी। गली में माणस देखेंगे, ये बात भीतर बैठ के बतला लियो। अरे भीतर के बैठे, भीतर वा तेरी ताई सै, वा बतला। सारा दिन तो घर का काम करां, फिर भी आराम तै ना बोलती कदे भी। एक आधी बार तो न्यू हो जा भई हाँ, आदमी की तारीफ कर दे, ले भई दोनों बहू सारा दिन काम करें। के बात है? कसूता जोर सा पड़ रहा है। जोर मेरा कोनी, जोर थारी माँ का पड़ रहा है। अच्छा, माँ का जोर कोनी पड़ रहा, माँ का तो दिमाग के हिसाब से। इब भी मैं भी काम पर लिकड़ूंगा ना, तो भी टै टै करेगी। फिर उसने समझदे क्यों कोनी था? यो कौन सा दिमाग हो गया? तो यो किसा दिमाग हो गया? बाबू आगे पा जा तो बाबू गैल लड़ाई कर ले है, मैं पा जाऊं तो मेरे गैल लड़ाई कर ले है, और जब पूनम पा जा तो पूनम गैल लड़ाई कर ले है। एक आधी बार तो ठंडा दिमाग रहना चाहिए। अरे माँ तो अपणा तै नहीं, चाचा तै भी, अर मेरे भाई तै भी, अशोक तै भी, सारी हाण लागी रह कहण। अरे न्यू देखणा चाहिए माँ नै, के उनका कौन सै, रोटी पाणी टुक्का आळा कोई कोनी। ले आपां सारा हां तो सारा बण रहे हां, पर ना, उन्नै तो एक लाठी हाक राख्या सब किमे। तो एक बात बताओ, माँ नै के रोटी बनाणी पड़ै है? रोटी तो हम ए बणावां हां, अर उसा काम भी करै हैं ये। सारी हाण खेत में लागे रहे बाबू बेटे। फिर इनका काम अपणा कमावैं हैं वे, अपणा कमावैं, फिर भी माँ नै न्यू कोनी दिखे कि ले सुथरी ढाळ चाल रहा घर, चालण दे। तड़कै नै भाई अशोक अपणा भाई ब्याह जागा तो अपणा न्यारा भी हो जागा। यो न्यारा भी क्यां के सहारा हो है? तो उनकी बातां तो छोड़ो, हमने क्या कर दिया? म्हारी क्या गलती है, न्यू बता दो ना। हे राम, जमा सिर खंड गया मेरा तो। इसा लागै सिर में ताप बढ़ गया। अरे के मेरी सासू न्यू कोन्या देखदी, कै दिन हो लिए बहू नै पड़ी नै, बस काम, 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 काम दिखे सब क्यां नै। हाँ, बरड़ाए जा पड़ी पड़ी। और के करूं, और रो लूं अपणे नै बैठ के नै। लट्ठा अर मैं सिर में मार, सारे काम सही हो जाएंगे पाछे। सिर में तो मेरे लाग रहा स्याणा, मरगी जमा, मन्नै गोली ल्या के फूक दे, दे दे एक। एक काम कर, डॉक्टर के ले चाल पड़ूंगा, तेरा गोली ल्याके दूंगा। मैं ना जाऊं डॉक्टर के, जांदे एडमिट करेगा, बेरा मन्नै, कै दिन हो लिए ताप चढ़ते नै। अरे टेस्ट करवा दूंगा, जो और बीमारी पागी तो। वो टेस्ट होंदे तो एडमिट करेगा, बेरा मन्नै। तन्नै इतना डर क्यों लग डॉक्टर के जांदे? ना, याड़े कोनी काम चालै। अरे याड़े या तेरी माँ उलाहणे दे दे मार करेगी, अक जाण कै एडमिट करा दी, कदे याड़े धंधा फूकणा पड़ जा। बीमारी तो कोन्या देखदी। बहुत बढ़िया। जब दोनों बीमार होगी तो कौन काम करेगा आगे फिर? हाँ, आगी ना बात ओड़े। यो काम का रोळा सै सारा। एकला खोट माँ का कोन्या, सारे एक से हो रहे हैं, एक थाली के चट्टे बट्टे। ले, एक तो तेरी मेरे लेण लाग रहा हूँ, ऊपर तो मेरे सिर भांडा फोड़ण लाग रही है। के की मेरे ले ली मेरी? या माँ सारी हाण गाल बके जा, कदे कही है माँ न्यू ना बोल्या करे, कदे बोले माँ के स्यामी? कम तै कम न्यू तो कह दिया करे, हम भी अपणा घर परिवार छोड़ के आ रही हाँ, इसका मतलब न्यू थोड़ी ना है। तो भागवान, मेरी बात सुन, डॉक्टर के चाल, एडमिट करा दूंगा, 2 दिन रखा, 2-3 दिन रखेगा, आराम मिल जाएगा किमे तन्नै। करे, वो डॉक्टर के तू ए जा, मन्नै ना जाणा। ले, ताप तेरे चढ़ रहा सै, गोली मैं ले ल्यूं। फिर दवाई ला के दे दे मन्नै, बता भी सकै है, अक सिर दुखै है, उसका बुखार बणै है, रोज शाम नै बुखार हो ले है, सारा दिन तो काम में लगी रहूं मैं ताप में। जब मोती झारा बण गया ना, कुकर बीमारी काबू ना होगी पाछे, फिर पड़ी पड़ी टस के जाइए अड़े। जब बे समझ में आओगी सारा, अर मैं तन्नै कहूं परमात्मा मन्नै ठा ले। हाँ, चली जा, तावळ कर। यो कोई मतलब ना है, 10 दिन का नाम लेके गए थे अर 20 दिन में घर नै बड़े हो। एक बात बता, घर ही बैठ के के खावांगे? तो थारा भाई, बाबू ये घर नै कमाण लाग रहे, थम भी उरे कोई धंधा देख लो। तो सारे जणे उरे कोनी काम चालै सबका। इब न्यू बता तू, उड़ै बाहर रहूं सूं, और उस सेठ कानी लत्ता कपड़ा का काम सै, फैक्ट्री बड़ी बड़ी, काम देखूं, उनका सारा काम समझ में आ जाएगा ना, तो आप भी दो पीसे लगा के आप ही उठै कर लेंगे काम। हाँ, मतलब घर में कोनी रहणा आपने? अरे तो घर में तो कोनी, तू भी गेली चाल पड़ी पाछै उठै। हाँ, या काम सही है, कम से कम माँ का ताना तो ना सुणना पड़ेगा, लड़ाई झगड़ा तै तो बच जाऊंगी। माँ तै न्यू ना कहा कर तू, ताने के देती माँ तो, बात वाए बात सै, एक आधा बार धमका भी दे, एक आधा बार पुचकार भी ले। एक आधी बार? और? वा कदे सीधे मुंह बात भी ना करे। मन्नै बेरा है, उसे का जाम रहा सूं, मन्नै बेरा मेरी माँ किसी की भली है। बेरा होता तो फिर थम मन्नै एड़े छोड़ के जाते, गैले ना ले चालते। मतलब लुगाई नै ना तो बारणा आदमी चला जा ना, उसका फिर न्यू हो जाए, अक तन्नै गेली क्यों कोनी लेके जांदा? गैल जाण की बात कोन्या, जे तेरी माँ ढंग तै बात करे ना, तो मैं कित्ते जाकर राजी कोन्या, मैं अपणे उरे ही ठीक सूं। क्यों, तेरे की सेल मारै है? काम की कहंदी होगी, काम की तो बड़ा आदमी कहा करया करे। काम की कोनी कहवै, बिना मतलब नै सींग मारै है, बता। उसके कितने नै सींग जा मेरे नै। थमने कोनी दिखते, थम घर में रहो तो बेरा लाग। ना, मैं तो उठै ओड़ जोड़ हो गया, मैं के घर ही रहा सूं। तो अपणे बेटा नै कौन के कहवै है, पराई जाई दिखे है सबने, उन्नै सुणा ल्यो, के नहीं वो बाबू के गैल लागी रहो है सारी हाणा। कोई बात कोनी, बाबू के भी कितने बेरा है, या प्यार की लड़ाई रही जा 24 घंटे, वो उसनै कह देगा, वो उसनै कह देगा। प्यार की इसी लड़ाई हुआ करे, अक 24 घंटे खत्म होण का नाम ए ना ले। कोई बात, छोड़ उन बातां तो सारी। तेरे धोरै पीसे पैसे सैं कोनी बरतण खातर? कोनी, हो लिए खत्म वो तो। के लिए भी तू तो गेल का गाना 5000 रुपये दे के गया था। राम नै भी जड़ ला दिया कसूता। चलो, वो तो ठीक सै, बाजरे बुजरे हम। फिर तेरी के सीटी बजै है, राम बरसै है तो। सीटी क्यों कोनी बजै भाभी? खेत में बाजरा बो राख्या, गुआर बो राख्या। टोला लाणा नहीं, चौधर के फार्म भरने, इतने बड़े बड़े पर्चे छप रहे सैं, बाजरा बो राख्या। भाभी, हम तो को चौधर के फार्म भर देना, अपणा काम सिर काम सै। फिर तेरे बेरा कोनी के हो रहा सै, तै तो सारी हाण सींग पनाई रह सै। मन्नै एक बात बता चंद्रपाल, थम कितने दिन छाती फूकोगे म्हारी? भाभी, के छाती फूकां सां? हम तो दो रोटी खावां सां अर कमावां सां। दो रोटी खाओ हो, झोटा मान सेर हो रहा, दो ही रोटियां में हो रहा सै। भाभी, तू किम्मे कह ले, चाहे मेरे तो दो थप्पड़ मार दे, चाहे छोरा कै मार दे मेरे। कती बेशरम सो, थप्पड़ मार दे तो भी ना डिगो तम। एक बात बता, किस तै न्यारे होवां? तू तो म्हारा माँ बरगी, अर बड्डा भाई सै म्हारे बाप बरगा। फिर एक बात बताऊं भाभी, तू सै ना कांस ना करया कर भाई नै। एक कितना शरीफ सै, उसका ब्याह यारी सै, वो तो भगवान सै तेरा। बांट दिया ज्ञान। ज्ञान बांटण की बात कोनी, माणस का सारी हाण एक दिमाग कोनी रहा करै सै। अच्छा। सारी हाण कांस अच्छी कोनी होंदी 24 घंटे की। ओहो हो, बेरा कोनी भाई, मन्नै तो इतनी मेर हो भाई की, तो न्यारा हो जा ना। न्यारा? एक काम कोनी हो जा के? खेत आला कोटड़े में कोनी रह जा तम दोनों बाबू बेटा? तू भाभी कहेगी ना, उस तरह कर ले, हम तो कोटड़े में मैं तो न्यू कहूँ तम कुआं में पड़ जाओ, फिर मेरे कहां तो पड़ जाओगे। तमनै तो फ्री का खाण नै आ रहा है। देख ले, वाह है बात, हैं, भाई सेती भी न्यू है, मेरे सेती भी न्यू है। अरे मन्नै तो किम्मे कह ले, मैं तो बुरा कोनी मानूं। हाँ, तू क्यों बुरा मानै था? क्यों? अक छोरा ना ब्याह जागा, इतनै तेरे रोटी पोण आला कोई सै कोनी। जिस दिन ला लत्त आली तेरे छोरा कै आगी, उस दिन तू अपने न्यारे बिस्तरे बांधेगा और कमा कमा मर जावां हम रांडी रंडवा। अरे मैं तो कोई न्यारा होण की कहंदा ना भाभी, या भी तू एक सै। तू क्यों छोरा ब्याह लूंगा ना, तो भी इस घर में रहूंगा। बात सुन ले देवर, छोरा ब्याह लिया ना, तो न्यू सोचा ना टूम घालैगी छोरे के ब्याह में बहू के, एक पीली तबीजी भी ना घालण दूं। कोई बात कोनी भाभी, तू ब्याह में खड़ी रहिए बस, हमनै तो इतना ही भतेरा। हाँ, खड़ी रहिए, लोगां नै खुआण का खर्चा तेरा भाई आपे कर देगा, नहीं? देख भाभी, इसी बात कोनी, घर में बड्डी स्याणी तू ए सै, हैं, और तेरी इज्जत करां हां। मन्नै कोनी बड्डापण की गठड़ी बांधनी, मैं न्यू कहूँ थम म्हारा पेंडा छोड़ोगे कि नहीं? भाई, के? असल में तो वो है कोनी, सत्यानाशी क्या है जोगा ना, इस उम्र में भाई सीर में किस करो है बेरा कोनी। अरे भाई तो सीर में रहंदा है, अच्छा भाई भाई बना के रखे ना, उस पर की तो लोग मेरे ताने मारै सैं। अक किस लालच में राख रख्या सीर में? तमनै तो बेरा है कोनी इस बात का, के के सुणूं मैं? तो लोगां की नहीं सुण्या करै सैं, लोग तो घर पड़वाण की बात करते। तेरी नजरां में मैं माँ बरगी सूं नै, बाहर सुण के देख नै, के के कहवै हैं। फिर यो काला जब्बे धुपैगा, के तो थमे मर जाओ किते बाबू बेटा, और के किते न्यारे डोबरे टेक लियो, फिर ना थम ताड़ मेरी छाती पे छड़ा जगेगा थारा तो। भाभी, हम तो किम्मे को कान है, तू काम कह सै, वो काम करी जा, सवेरे जाऊं मैं खेत में, सांझ नै आऊं सूं। सांझ नै क्या खतरा हो, उड़ै पहुंचा दिया करांगे रोटी। बा उड़ै पहुंचा देगी, मैं तो उड़ै खा लूंगा। हाँ, खा लेगा। एक काम कर ले, तू सै ना ये रोले करने बंद कर दे, तू कहेगी ना वो ही कर लेंगे। जब तक तेरे तै पेंडा ना छूटेगा ना, मेरा घर ना बसै, ना बसै, ना बसै। चल, मैं चल्या जाऊंगा। एक तो यो राम छतरी ताणे खड़्या सै, एक इनका छापा ऊपर तै। हांडे आगे, लेगी टलेटी कड़िया नै। ठूस ले इबे। न्यू बोल बोल कर रोटी खुआओगी, किसे के नीचे उतरेंगी रोटी? ना, राजी बोल पड़ूं, हंस पड़ूं, रोटी खा ले। अरे तन्ने न्यू बेरा तड़के का मैं लिकड़्यो रहा हूँ निरणा बासी। के करके आया सै? अरे के मैं काम गया था, आड़ती के गया था, पैसे रह रहे हैं सरसम के। ले आया? कोना ले आया। फिर चार होके उसके पाड़े, चार उसके पाड़े। अरे कड़ै होक्के पीण का टेम मिला था, पाणी पीण की तो फुर्सत मिली भी कोन्या। गया, आड़ती मिल्या कोन्या, फिर बैठे रहा उसकी बाट में। फिर एक और काम था वो मोटर आले का, उसके जाके आया। इब देख ले, सीधा उड़ै तै आ रहा हूँ। चाहे सारा दिन हांड्या, जब माणस की नीत ना हो ना काम करण की, तो चाहे 3 दिन ताईं हांड्या हो, किमे काम पूरा ना होवे, रोंदे जा अर मर्यां की खबर ल्यावे। अरे तन्ने न्यू सोचनी चाहिए, माणस इतना कमावण लाग रहा, यो घर चलावण लाग रहा, उसने दो रोटी सुख की मिल ज्या, के मैं छूक ल्यांदी सब्जी सब्जी। सुखी है ये, गंठा रोटी खा अपने, और तेरी खातर दाल मखनी बनाऊं। तू न्यू बता, सब्जी रसोई में धरी है, बनावण की ढील सै? रसोई में बड़ के देख, गर्मी कितनी सै, मेरे पै तो तरकारी छोकी जा ना गर्मी में। अरे तो गर्मी में तो भाई बनाणी ए पड़ेंगी, और के सारा कुणबा भूखा थोड़े। तो एक दिन बना के देख ले, बेरा पाटै। अरे म्हारा काम तो हम करण लाग रहे हैं, और रोटी टुक्का का भी हम करण लाग रहे हैं। तम करो हो बिरान माटी, मैं तो इस ढूंढ में बड़ी थी ना, जब देखण लागी थी, मेरे तो वो रोणा पीटणा बंद आ रहा सै। अरे तू आई जब बड़ा छांद थी, हैं, कमा कमा के ढूंढ बना दिया पक्का। बराबर कमाई सूं। अरे तो कमाई सै तो मैं के नाटू थोड़े हूँ, अक ना कमाई। इब तेरे तै ना हो तो बहुआं तै कह दे, वे बना देंगी सब्जी तो। हाँ, बना तो देंगी, एहलकार की बेटी सै, दोनों टेम में सब्जी तन्ने भी, बहुआं ने भी। मैं बताऊं, तन्ने सब्जी की जरूरत सै कोन्या, क्यों? रोटी पौन दे घी घाल के खा ले सै, फिर पूरे दिन कोई से भूखा रहो, कोई ते सारा। मेरा खाड़ा बड़ा दुखै है, हे भगवान, मन्ने ठा ले भाई, क्यूकरे पैंडा छूट जाए सत्यानाशियां तै। मौत भी कोनी आ मेरी तो। मौत तो म्हारी आओगी तेरे ते पहले, हमने तो दिक्कत कोनी मरो, मन्ने मार के मरोगे तम। दूध की घूंट मिल जाएगी कोई, ये घोटण ने? ते टिक्कड़ गिट ले अपना बोल बाला जिसे सै, और उन डांगरां ने ओल सोल करया, चिक्कड़ सड़ राख्या सारा, राम बरसण रहा ऊपर ते। इब ताई मेरी ये बाट थी डांगरां की भी। क्यों जज लाग रहा है? अरे पाणी ले आ अमीना। बाबू, के चाल रहा है घर में? अरे कई दिन चालेगा? अरे। न्यू ही उचके आवेंगी, सूखे टूक खाणे पड़े हैं ना। के करां भाई? थमने नहीं, सारयां ने। अरे मैं तो न्यू सोच रहा हूँ इस घर में कि मैं शांति बनी रह, यो ढूंढ बस जा बस। यो बस, हाँ? बस्या रहण का वे है के? मैं तो थारे बारे में सोचूं हूँ मैं तो, मखा बालकां ना उजड़ जा कदे इस रांड के चक्कर में। उजड़ेगा, जाण ने तैयार हो रही सै, न्यू कह लिकड़ांगी इस घर तै, न्यू कह सूखे टूक खाण आई थी के? प्याज और मिर्चा गेली तो रोटी मिला सै। अरे तो के करें, तो बहुआं की भी के गलती है बेचारियां की, पूरा दिन धंधा फूकें, फिर इसकी सुणो महतारी की, हैं? हमने तो काट दी किसे बल म्हारी जिंदगी। एक दिन तो बोलना पड़ा था हमने, चाहे कदे बोल पड़ियो। भाई, इस ताई क्या मैं बोल लियो, कितनी गाल दे लियो, चाहे इसका तो थप्पड़ मार लियो, कोई असर ना पड़े। हमने बेशरम होना पड़ेगा। नीचे कूद करके लिकड़ जाओ हो। अरे नीचे कूद लिकड़ो हो भाई। करनी पड़े सै भाई। शुरू तो छोटे ही देखण लागे थे, कद सी चैन का पाणी पीण दिया बाबू तै। वा न्यू कह रहा, समझदार माणस की मर हो सै। हाँ। तो इतना समझदार भी नहीं होना चाहिए कि माणस ने मरना ही पड़ जाए जमा। भाई, मन्ने ढंग लागे मार के छोड़ेगी। बाबू, देखो, ये मरण मारण वाली बात तो करो मनी, माँ ने सुथरी ढाल समझा लो, ना तो फिर घर तै लिकड़ना पड़ेगा हमने तो, और किम्मे कोनी। भाई, मैं तो न्यू कहूँ हूँ, थम अपना काम धंधा लाग जाओ, कोई कंपनी में चले जाओ। वो हनुमान लाग रहा है, उसने कहो न्यू म्हारा भी कोई काम देख दे। बाबू, लाग तो सांझ पहली जावां, फिर ये थारे बालक, ये जाएंगे, ठीक है? सांस तो नहीं लेण दे इन्ने। अरे एक बार थम कोई ड्यूटी डाटी पकड़ो, हाँ। फिर कोई दिन पाछा हमने भी ले जाइयो। और फिर थारा रे, थमने सांझ पहली मारे पाओगी, माँ थोड़ी नो रही, डाकण हो रही पूरी। अरे मेरी कहंदियां भी शर्म आओ सै। सारी जिंदगी मेरी दुखां में कटती आई है भाई, तो और या के मैं बच रही है और काट लूंगा भाई दुख सुख पाके। नू कुकर काट लोगे, हैं? इब्बा तो वो देख, अशोक भी कोन ब्याह गया है, हैं? गांव समाज के कहोगा? अच्छा लागूंगा न्यारा होता, या तो न्यारे होने की बात करे तेरी माँ तो। बात बता, तन्ने अशोक की चिंता सै, वो अपनी चिंता ना करता। भाई, अशोक की भी सागी चिंता है, छोटा भाई है अपना, निभाना भी पड़ेगा सारे काम सै। जिम्मेवारी सै भाई। सारी उम्र चाचा अर अशोक अपना कमाए हैं, वा कोन दिख के? संदीप, एक बात बताऊं, जो ये हालत रहेगी ना, तो अशोक की ब्याह ईंट आले कर दो। भाई, जब तक वे बराबर के ना होंगे ना, इतना मैं तो न्यारा होने का नाम भी ना लूँ, वा चाहे कितनी ही कहे जाओ। अरे चाचा ने तो खूब हांगे कर लिए कि मैं न्यारा हो जा, हम तो पोके खा लेंगे सुख तै, पर बाबू नाटे सै, न्यू कह भाई गाम राम तै मन्ने मुंह दिखाना पड़ेगा। पतनाल भी ल्याणा पड़ेगा इसका तो, और ये तो बैरिंग ये जाम हो गया इसका। बाबू। अरे बेटा, इसने ठीक करवा लेना, सानी काटना काम आ जाएगा। वो ट्रैक्टर वाला ते कै रुपये देने पड़े सै। कोई जरूरत ना है ठीक करवाने की। कोई जरूरत ना है? क्यों? रहण दे। के बात होगी? तन्ने के बेरा कोनी? अरे बेरा तो सै, तेरी ताई सै, बुरा मान्या करे के उसका? कह दिए तो के हो गया? मैं तो बुरा कोनी मानता। तो? फिर रोज के रोज अपने दोनों खातर धंधा बाजा इस घर में, तो फिर के जरूरी है? चल, आड़े ते दो एक भांडे ठा ले, के तो घेर में रह लेंगे, ना खेत में रह लेंगे। अरे रह तो लेंगे, मैं तो तेरा ताऊ कान देखूं सूं, हैं, और उसकी मेर में रहण लाग रहा सूं। अर आप ही चले गए, तो वा इब्बे को जीण देने, पाछे के जीण देगी उसने। ताऊ कान देखण न रहण दे, क्योंकि ताऊ ने भी अपने खातर सुननी पड़े हैं, और मन्ने सारे काम आवे हैं, ठीक? तन्ने टेम पे ताता पानी चाहिए, रोटी बनी बनाई चाहिए, तन्ने मिल लेंगी। बेटा देख ले, अर ऊँ तो ठीक ए कह सै, आप ही रहना, तो अपना बहाना ले लेके ना, अर तेरे ताऊ ने बेरा कोनी के के सुणाई जा सै, मेरे तै तो सुणी भी ना जा। तो एक बात बता, आप काम कोनी करते के, हैं? अरे काम तो दिन रात लागे रहा, काम में तो किम्मे कमी कोनी। फिर तेरी ताई ने तो कमी काढ़णी क्यां ना क्यां में। फिर भी न्यू रह जा है, म्हारे टुकां पड़े हैं, म्हारे टुकां पड़े हैं। तो फिर इसतै अच्छा तो आप ही न्यारे रह लेंगे ना, तो ये भी ठीक ठाक रह लेंगे, आप भी ठीक ठाक रहेंगे। ठीक सै बेटा, ठीक के कहे तू। देख, के बेरा आप ही न्यारे चले जावां, तो के बेरा इसमें सुख शांति हो जा घर में। इसी ना होया करे है, न्यू कहा करे हैं, अक जिस चीज पे ना लठ। आ जा। के करण लाग रहा भाई? अरे या बेलगणी ढीली हो रही है भाई, करड़ी कर द्यूं। गाभे धरती में लटके जा, सुखाए पाछे। ताऊ, ये कौन लटकाए बेलगणी? हाँ, अरे ये तो लटकिए जाएंगे। अरे के हो गया भाई, न्यू क्यूकर बोल रहा है? हम अरे उधर का बैठा ले जावांगे, फिर क्यां तै लटकेगी? ठीक बोल रहा, आई म्हारी आँख खुल गई। तन्ने है ना, बुढ़ापा में राख राखे थे, रात अर दिन काला बळद की ढाळ, हम बाप बेटा लागे रहा, अर थारे कोई परवाह कोनी। अरे तो भाई मैं कद नाट्या हूँ, मैं तो कहूँ हूँ मेरा भाई बहुत कमाया है इस घर खातिर, म्हारे खातिर। हाँ कमाया, थारे तै बेहूदा आदमी कोनी, घटिया। अरे इसा घटिया भी आदमी होया करे है, जो आपका भाई का है कोनी, वो किसका होगा? भाई किमे बात सै तो मेरे ताई बता, हाँ? किस तरह के कह दी तेरे ताई? अरे के बतावां तन्ने, तू तो बेशरम आदमी सै, तेरे बरगा मन्ने माणस ए कोनी देख्या। अशोक है भाई, किसे ने किमे कही सै तो बताओ, उस चीज का समाधान करांगे बैठ के, हैं? अरे किसे ने किमे कोनी कह्या, यो तो मन्ने अर मेरे बाबू ने जोड़ लगाया है, हमने के कमाया है, हमने के पाया आड़े। अरे हमने सारी उम्र खो दी थारे, कमा कमा के ना थारा ठाडा घर भर दिया। अरे हमने लत्ते भी कोनी टेम पे। अरे तो भैया। तन्ने कदे सोची, अक छोटा भाई सै, अक भाई का छोरा सै। अरे तो भाई कोई गलती होगी तो मन्ने बता, मैं माफी मांग लूंगा। यो सब काम तन्ने तो करया है। सुण ले भाई आला, ये छज्जे इन्हें की कमाई के लाग रहे सै। हाँ, जब म्हारे खातर करा ना, तो इबनै कोठी खड़ी कर लिया रे। फिर ना, मैं तो भाई अर भाभी की मेर में मर गया, मन्ने कोनी बेरा। अरे तो कितने रत्ती चाहिए। हाँ, मैं एक मिनट कोनी रहूं भाई। अर हम जावां सां। भाई, मेरी बात। भाई कोनी, कौन भाई? अरे तेरे तै तो दुश्मन भी अच्छा। चल बेटा, अरे, के सुणे इनकी? अरे भाई सुण। अरे सुण रखी सै। अरे बैठ इनकी भाई। कौन सुणते? देख लिया के, इसे भाई होया करे, गया ना? अरे देख लिया मन्ने। तन्ने मेरे मारी? अरे तेरा यो थप्पड़ मन्ने पहले मार देणा चाहिए था। मैं तेरी सुणेगा बकवास, अर तेरे कारण आज मेरा भाई मेरे तै अलग हो गया। राजी खुशी ना गया वो, मन्ने बेरा है, वो मेरे खातिर गया है। अक मेरे भाई ने तकलीफ ना हो, इस घर में सुख शांति बनी रहे। अर यो सब तेरे कारण होया सै। जै तन्ने टेम पे मैं कंट्रोल कर लेता ना, तो आज मेरा भाई मेरे तै अलग ना होता। सही कहण लाग रहे हो बाबू, सारी गलती मेरी माँ की है। एक आधी बार तो घर में सुख शांति रहण दे, के 24 घंटे लड़ाई। अरे वो मन्ने सुख शांति तै राखण खातर, यो घर बसावण खातर, देख कितना बड़ा त्याग करके गया सै, हैं? माँ, आज तै काका गया है, जै ये हालात रहे ना, एक दिन तेरे बेटे भी तेरे तै न्यारे हो जाएंगे। बेटा तो बेरा कोनी मौसी, जब तू न्यूए राखी गई ना, तो मैं मेरी भाणा ने लेके जाऊंगा आज। न्यू कुकर ले जाएगा? 14 की साल सै के, ब्याह के ल्या रखी है? सागी लेके जागा माँ, अर ले जाणी भी चाहिए। कौन आपकी भाणा ने दुखी राखड़ है? अर इस यो ले जाओ चाहे ना ले जाओ, मैं मेरी लुगाई ने लेकर तो लिकड़ूं सूं। मन्ने इसा घरबास की कोई जरूरत कोनी, ना मन्ने आड़ै हिस्से की जरूरत। मैं कमाऊं सूं अर सुथरी ढाळ पेट भर दूंगा उसका। सुण ली सबकी, सारे जणे चले जावांगे आड़े तै। तू आड़ै लाट साहबणी कोनी लाग री, अक सब पर जुर्म करे जागे, सब सहे जाएंगे। अच्छा, मैं काम की भी ना कहूँ किसे ने। काम की कह्या करे, कळ्या कोनी करया करे। काम के ऊपर 24 घंटे भै, भै, भै। अरे सुख शांति भंग हो रही इस घर की। मैं तो होया था ना उस दिन तै टै, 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 टै लाग रही, मैं तो न्यू देखदा हूँ माँ। शहर सुन्ना ना होए। शांति तक देख। शहर सुन्ना ना हो, तू चला जाएगा तो। मैं कोनी भाई, बजरंग भी आण लाग रहा है, वो भी जागा इस घर तै, वो तो खुद लिकड़ रहा है। आज भाभी नै और लेके जागा, मैं तो सूना काम हो सै। अरे इस ताईं समझाण का कोई फायदा कोन्या, या पूरी उम्र में ना समझी, आज के समझेगी? तू के सोचा हम रवांगे? हम भी जावांगे, घर ना हम भी ना रवां। कोई ना रवै आड़ै, ना मैं रहूं। रह लिए मन्ने। हाँ। मन्ने तो माणस माणस बूझे सै, न्यू कह सै, "आजा बोरा, होक्का पी ले, चा पी ले।" लिकड़ के देख। मेरे घर में इज्जत कोनी मेरी तो बस। सुन्ना डांगर ने भी सान खूंटे की जरूरत हो सै। हाँ, लिकड़ जा। हम ले जावांगे। बाबू म्हारे पे बोझ कोनी। माँ, मैं तेरे मुंह पे कहूँ, तू म्हारे पे बोझ है। ठीक। एकली रह जाएगी यो समाज। हाँ, मैं बोझ उठना, सुनो, 9 महीने कोख में रखे है ना। कोई बात ना। हाँ। माँ, यो तो लुगाई का कर्म हो है। के बालक जामना, नू नहीं, बालक जाम दिया, तू उसका के लिए कोई इसा व्यवहार करे, उन्हें बेटा ही नहीं मानना। ना बेटा, एहसान कर दिया इसने तो थार पे। भाई, मैं तो जिंदगी में काम की कहूंगी। माँ, ठीक है। आड़े बर्तन भांड्या तो बतलाइए, अने भी तन कहिए काम की, वे कर देंगी। हाँ। ना तो तेरा बेटा रहे, ना तेरा बहू रहे। फिर सुना लिए किसने सुनाओगी ताने, और किस पर झुंझल झाड़ेगी। हाँ। मार मार भित्ता में टक्कर और हांडी आड़े। शर्म लिहाज होया करे माँ, वो तेरा कति कोनी, कति खो राखी तने। सुना के, कई देर होगी, चल। क्या तरफ है? चलो। और अपने उठा ले बैग। इसे घर में रहन तै के फायदा, जरा सुख शांति है कोना। हो जाएगी, आज हो जाएगी सुख शांति। मैं भी जाऊं सूं, खड़ी रह एकली। और सुन ले, ये तो मैं मेरा कागज लेके जाऊं हूँ, मन्ने देख राख्या डेरा, के ठिकाणा सै मेरा, ना मैं औलाद धोरै जाऊं, ना तेरे धोरै रहूं, मैं डेरे में रहूंगा, ले लूंगा भगमा बाणा, ऊपर आला आप संभाल लेगा मन्ने। सना, यो के कहण लग रहा? अरे बस, बहुत सह लिए तेरे जुर्म। यो के कर लिया मैं? अपने हाथ अपना घर उजाड़ लिया। जै या मेरी जीभ डट जांदी तो सारा घर क्या खातर खिंडा रे। पर के करूं, मेरी जबान निचली ना रही, ना बेटे रहे, ना बहू रही, ना धणी रहे। आज इस घर में कोई भी कोन रहा। ओड घर सुन्ना हो गया। सही कह गया वो के भित्ता के टक्कर मारूंगी मैं। घर में बासण हो तो खुड़के, पर मेरे के खुड़केगा यू। नुए बेटे बहू, बेटे बहू करदी रही, मन्ने के बेरा, मेरी कोई ना सुने, मेरी कोई ना उठे। राम सिया राम, सिया राम जय जय राम। राम सिया राम, सिया राम जय जय राम। राम सिया राम, सिया राम जय जय राम। हे परमात्मा तेरी नगरी में कोई सुखी कोई दुखी रवे। तू ए जाणे सबकी माया, कौन किस ढाल रवे। हे